जो खरा टिके देखियो आस्ते हेलानी बसा हेइगिरी चिकुड़ी जे कोइबेनी खरा आइ जे भल आइ जे बसे गरम हो यो बुलियो सकाळ आला मद पिला କଥା ତ ଶହେ ଥର ହେଲାଣି ତୁ ଜାଣିନା ଗଲା ସେଇଟା ହେଲା ଆଉ ଛାଡ଼ ପହଞ୍ଚି କର ଗାଡ଼ି ଚଳନ୍ତି ପଛରେ କଥା ହଉନଲେ ଖରା ଖରା ସାନ ଘରାଟେ ଯିବି ଭାଇଲୁ ଆଉ ଖଣ୍ଡାଧାର ଯିବି ନା ସାନ ଘର ଗୁଣ୍ଡିଚା ଖାଇ ଆଉ ଭାବିଛି ଗୋନାସିକା ଯେଉଁ ବୈତରଣୀ ମ ଆରମ୍ଭ ଆଉ ଇଏ ଆଉ ତାର ଚାଲିଯିବା ପାଇଁ ପ୍ଲାନିଂ କରିଛି ଦେଖାଯାଉ ସମୟ ଉପରେ ଡିପେଣ୍ଡ କରେ କ'ଣ ହେଉଛି ना ये टाइम भाभी खंडा धर घाटी जो राहुल कला ସବୁଦିନ ଗାଡ଼ି ରଖିବାକୁ ଜାଗା ଗାଡ଼ି ଭଲ ଲାଗେ ବା ବାଇକ୍ ନାଇଁ ମୁଁ ଯାଇଥିଲୁ ବାଇକ୍ ନେଇକି ଆଣୁଛୁ ବାଇକ୍ ନାଇଁ
ପାଇଲଛା ଆମେ ଯାଉଛୁ କୋଉଠିକି କୋଉଠି ଯାଉଛୁ ଗୁଣ୍ଡିଚା କୁହ ଦେଖ ବଢିଆ ବଢିଆ ଜିନିଷ ଅଛି ବଢିଆ ବଢିଆ ଜିନିଷ ଅଛି दिल ଗଛ ସିଆଡ଼େ କୁଆଡ଼େ ଯାଉଛ ଉପରୁ ଚଢ଼ିକି ଦେଖିବା ପାଗିଳି ଯାଉନୁ ପାଗିଳି କୁଆଡ଼େ ଯାଉଛୁ କୋଉଠି ଝରଣା ଶୁଣ ଟିକେ ମା ଯିବନି କି ମା ଚାଲୁନ ଦେଖି ଆସିବ ଆସ କଣ କହିଲେ ଶୁଣ ଖୋଲିଦେବି ଜାଣିଛି ତ ମତେ କହିଦଉଛି ଯୋଉ ଝିଅ କାଇଁ ମା ମୁଁ କରିଥିଲି ଯେ ଏ ଶୁଭୁଛି this first এটা হারিয়ে গেছে তো
हाँ टेंशन आगे नोट करू सुन वो उठ जी ଏଇ ପାଣିଟା ଆସି ଏଠି ଧରୁଛି ମା ପାଣି ଆଣୁଛୁ ପଇସା ପଇସା ବୁଝି ବୁଝି ସବୁ ପଳେଇବ ମା ମୁଁ ପାଣି ନେବି ମୁଁ ଧୋଇକି ଆସିଲି ଯାଉ ଯାଉ ଥରେ ଖେଳିକି ଆସ
ଫ୍ୟାନ୍ ସବୁ ଛିଣ୍ଡି ଛାଡ଼ି ଦେଇଛି मारुची स्पीड मार ना धीरे धीरे मारो स्पीड में गोड़ पाई जो सरी लगा आगु होगो मोटे करना मु मारी दे पापा ना रा मारिबो हो तू मारी बस ना सिबो हंडो सुन वीडियो अछि त सिपु फोटो आज तो पड़िबो सिपु मत देखा हां मु तो फोटो करबिनी बस माँ केत्र पड़ा भाई गोटे लाइफ जैकेट पिंधि बसछि देखो एटा जेते जिद्दी करके आछि हमें आसु नथुलु ए जिद्दी करके आछि दिन दिन भी फोट रासन नगरटा कर दीदी शिव अछन शिव हो जा पळे फ्रीवा ए शिव हो जा फ्रीवा काहेकि हे गूगल तू सेमी जमा बनी नई मजरे रे बनी साडू कले याडू चलिबो ना कोन जे कहि ए मन आसला शिवम पाखु जी पता कर फेर जा पूरा बुल्ले से ठाकुर पाखु जी जसीदा नहीं बसि जा किंतु ठाकुर मंदिर बाड़े बनने की ना ना जय जय महाक्षेत्र बस तिला जो कोडी कोनी दोरी केत्र पड़ो ভাল লাগছে বলিলে ভাল লাগছে चले मु पुरे मारी रे না মত दोनों मारते दे देख मारते दे ना कोनटा देना तू सिमी तो उल्टा भी मारियो उल्टा मारले इयाडो सेडू चलियो सेडू इयाडो चलियो येडू उठाओ मु काई तो सुनता रे देखि जाउ जते बाटे पागल जा पागल पागली कोई सेटिंग चला कोडी कोन ना ना अधिक